नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज वशीकरण मंत्र विधि बतात हंव, जेन भाई प्रयोग करना है ते 3 दिन के अंदर तुरंत लड़की वश में हो जाही। ये 3 दिन करना है, मैं जैसने बताहूँ विधि तैसने करना है 3 दिन तक। कोई भी वशीकरण करना है कोई लड़की ला, त अपन नाखून ला काट ले, नाखून ला काट और थोड़ा से बाल टोर के नाखून वैसे बांध, बांधे के बाद बरगद के पेड़ के नीचे गाड़ दे। एला करना है, लगातार ऐसे करना है 3 दिन तक। लड़की के नाम से जाके वो बरगद में गाड़ दे। तीसरिया दिन में वो सबो नाखून और बाल ल हेर के वो जला, जलाए के ओकर 2 घंटा के बाद वो लड़की खुद तोर से बात करे बर आ जाही, कहूँ भी रहे। एकर ये मंत्र ल बतात हूँ। सन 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 सन, मन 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 मन, गन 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 गन, मोर भेजे, मोर गुरु भेजे, महादेव पार्वती भेजे, मोर भेजे से अमुक स्त्री वश में हो जाए। ये मंत्र ही हरे। एला 3 दिन तक करना है, कोई भी लड़की रहा है, वशीकरण हो जाए, कहूँ भी रहा है। मैं जैसने प्रयोग बताऊँ वैसे करना है। जय माँ काली।